टर्रात? आन दे। आ। अच्छा करे हस, आए। प्रेम से बोल दुर्गा मैया। जय। मत जलाना भी रहा ना, मैं बलहूँ त नान दे। पहिली तुमन बइगई करथो यार। माँ आशीष दे दे हो। रुक, रुक, रुक। एला नान तो मोर कर नान। ओला नान मोर कर नान, धर के नान। ओला धर के नान मोर कर, भागत तेला। वो देवी ये भी यहीं आए, कोनो ल मारे बर आए का? हाँ, खड़े हो, एती आ मोर करा। का टेंशन? काबर? मारे बर आए? देवी ये तुम कहीं आ, बोल। मढ़ाव? मढ़ाव का? हाँ, तो कोन ते बोल, बोल। देवी अस, अइसने देवी कथे। इहाँ तमाशा बना के रखे हो। बइठो, तुमन बइठो। भई, सब दर्शन करे ला आए, तोर तक ढोल मारबे। सब तो तोर लोग लइका हे का? बइठ जाव, आप बइठ जाव, बइठ जाव। एकर निवारण करहूँ मैं। ओकरे बर मैं बलाए हँव। सब इहाँ गाँव म आके अइसने सब तमाशा करत हो तुम। काबर छोड़हूँ? काबर बचाही? कोन बचाही तोला? ते देवी अस का? बचा कथस? ये हमन ला बचाही, तुम हमन एला बचाबो हमन। बइठ ना, ए छोटू, ए छोटू। काली अस? ते कंकाली ना? कोन हे इकर घर के, कोई हे का? इकर घर के, इकर घर के कोई हो? हे? लइका मन इकर घर के कोई, ओला बताओ नहीं तो। हाँ, आप भाई, देखा। ठीक, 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 ये बात। हाँ, हाँ, ठीक, ठीक, ठीक। जी, जी, हाँ, वो बिगड़े हुए चीज हे। हाँ, ओकर में देवी के निवास नहीं हे, कोई चीज के निवास हे। अच्छा चीज का इलाज करवाओ एकर। हाँ, ओकर भविष्य बिगड़ गया। चल ठीक, शांत होबे, शांत होबे। दे पानी दे। ए, चुप। तमाशा कर। जय जय। जा तोर जगह में, नहीं फेर अइसे बांधहूं ना, तोर थाहा नहीं मिली, नरक में जगह नहीं मिली तोर। छोड़े। जा तोर जगह में बइठ। पानी पियाओ, बिठाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। पानी पिया, ओकर जगह में बिठाओ। बहिनी, थोड़ा से एकर इलाज ल बने करवाओ, वो देवी देवता नहीं, एकर शरीर बिगड़ जाए। वो दूसरा चीज हे, ओमे निवास। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अच्छा जगह इलाज करवा लो, या फिर समय लग जाही तो हमर आश्रम में हमन ले कहू समय, या फिर नवरात्रि में, चैत नवरात्रि में 9 दिन तक घर में रथंव, 9 दिन तक मोरो कर माता जी हे, हाँ, बड़े माता, ओकर जोत जलथे, तो 9 दिन नवरात्रि में ओला ले कहू, वहाँ बन जाही सब। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एमन ल पानी थोपो, हूम जग देवा। शांत हो दाई, तोरे कृपा हे, तोर जग हे, अउ तोर आसन में बढ़िया सेवा करे बर आए हन। अच्छा हो गया, आगे तो शांति हो, पानी से डाल दे थोड़ा सा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। माँ नवरात्रि दुर्गा में तब पंचमी माने के बिना नहीं आए कोई देवी देवता, ये नियम। जब तक शीतला माता में हमन हा निमंत्रण नहीं देबो, अउ गांव देवी पहुंचे नहीं हे, अउ ते हा कइसे आ जाबे? त ये चीज ह गलत हरे। देवी देवता ह आथे तेकर नियम, जब ओला सिहरही तब। अइसने बहुत जगह होथे, ये चीज मन ला ध्यान दव, जवान लड़की मन ला, जवान बहू मन ला, सट ले आ जाथे त वो चीज देवी नहीं होय। वो चीज मन ला आप मन अच्छा जगह इलाज करवाओ, शरीर ला वो खोखला कर दे, बाल बच्चा आए बर मुश्किल जाथे, लड़की के शादी बर बिहाव होए बर मुश्किल जाथे। ये चीज में सब वो जादूगिरी हो, सब बनाए हुए। ओतका बड़ आरी सब लड़की हो, एदे मन ला पीटत रहिस। मैं कोनो मतलब, मैं बतात हूँ आप मन ला, काबर मैं दुनिया घूमत हूँ, कई जगह अइसे होथे, बिलासपुर जिला में हडवा गांव होथे, हडवा। हडवा गांव में 40-45 शीतला मंदिर में मोर कथा रहिस हे, है नी? अउ रिकॉर्डिंग बाजे तेमे देवता चघ जाय। पंडित देवता ल हलाकान कर दे, ओला रिकॉर्डिंग बजान नइ दे, है नी? तब कीर्तन में मैं गेंव, कथे, "इहाँ सेवा गाना बंद हे महाराज।" अइसे कहिके, वो तो एक कनी शुरू करेंव ते 40 झन चघिन होही जवान कन्या मन। अउ गा गा, थोक थोक लगाय रहा ते मन आ गे। हमर गांव सात गाना गाबे त उतरथे महाराज। मैं केहेंव, "देखो भई, मैं नचाय बर नइ आय हंव, कथा बोले बर आय हंव। अब बलाव ओ मन ला।" तहन गा गा, अइसे कथे, भगवान के दया होइस ते, ये माला ल ओकर मढ़ा दे। वाह, कार मढ़ाबे कि तहन समझ गेंव, ये देवी देवता नइ होय ददा। अभी एला हाथ ल पकड़े त बचाव, बचाव कहय, त हमन ला ते बचाबे, धुन तोला हमन बचाबो। ते देवी अत कहीं आस, बात समझ आ जा? देवी देवता नइ होय। अउ उसने जगह ल हमन हुम जग देथन, अउ हुम जग दे के ओला पाँव परथन, वो देवता बन, अउ गाँव ह ओकरे से बिगड़थे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो बिना प्रमाण के कोनो ल हुम जग नइ देना हे। समझव, वो चघ गे ओकर मतलब आ, चल देवी चस कहिके हुम जग देबे ना, तो ओकर मान्यता होथे, अउ उही गाँव ल पेरथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो हर चीज के प्रमाण होना चाहिए कि का देवी अस, कइसे अस, हर चीज हुम जग, अउ भसरंग ले नान, एक झन नान के शुरू करत रहिस। उसने करे, अब हुम जग देते तो हम बैठतिस हो, अउ तुमन देवी कथे, ओकर जीवन बिगड़तिस बिचारी, अइसन नइ करे। कोई चीज में प्रमाण लो, देवी देवता अक्सर काकरो ऊपर हमेशा हावी नइ होय, अउ होही त ओकर जबान में, ओकर नेत्र में पता लग जाथे, वो देवी अही ते उसने उंडे नहीं, कोनो ल पीटे नहीं। देवी देवता अही ते बिल्कुल धीर से, ते जानस नहीं। हाँ, वो मुड़ी छालही अइसे। अब एक शब्द बोलही, ज्यादा जुवान नइ रहा, ज्यादा जुवान देवी रही नहीं, आदमी नइ बाँचे। बात समझत हो? त मनमाने खेलत हे वो ह, तरिया के जात। उसन नइ होय भाई। वो देवी देवता सिहरही नहीं त हाथ गोड़ टूट जाथे, वो एक कनी उतरही अउ खटिया म सुतबे। अउ प्रमाण देखथन हम, हमर डहर जंगल राज डहर तो अब्बड़ देवी हे नी, अइसे वो सूजा ल अइसे मढ़ाही अउ सुतही, अउ चार झन ल ऊपर में छू लो कथे, लेकिन नइ गड़े वो पेट, तब मानबे नहीं। अइसे गड़े रही, त्रिशूल ह तिही म जा, झरंग ले कूद देथे, वो कहीं बेधाय। अउ उसने बेधाय, बेधाय वो नाचही, तब तो मानबो। हे, कहि दिन तहन नरियर दे देते। अइसन नहीं भइया, प्रमाणित हो, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही में गांव ह थोड़ा से बिगड़थे, ये चीज मन ल ध्यान रखव, सियान मन, प्रमुख मन। ओला पूछव, का देवी अस, कहाँ से आय हस? अउ हम गांव में पंचमी नइ मनाय हन, अउ आप कइसे आ गे? तहन ओतकी जुवान लहुट जाही, उतर जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये बात हे, वो लड़की के अच्छा होगे, जानकारी होगे ते, ओला देखभाल करवाव अच्छा जगह, हो सकथे तो फिर चैत नवरात्रि में लाहू हमर घर कुड़ेरा दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो चैते नवरात्रि में 9 दिन रथों, उही मोर साधन हे। तहन 12 महीना तो भजन कीर्तन कहाँ, 9 दिन भर ला रोके हे माता जी, 9 दिन ले मत जाबे गा, कम से कम मोर परब में रबे। त ये परब ला छुट्टी मांगे हों, नवरात्रि दुर्गा वाला ला, चैत नवरात्रि में रथों। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। फेर आ सकथो, कृपा हे भगवान के, काकरो उपकार तो हो जाही, हे नी, काकरो हित हो जाय, बस अतकीच बर तो गुरु जी से ज्ञान मिले हमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ये ह विशेष, मैं ज्यादा तुमन ला एकर सेती बोलत हंव, काबर ये हमर गुरु के स्थान हे, हमर गुरु जी के गांव आय पूजा पाठ करे बर, सिरकंटी वाला। सिया सिया 108, हे नी, भुवनेश्वरी शरण जी व्यास, ओकरे चेला हन हम, अउ ओकरे सिखाय ले चलावत हन दुनिया में, हे नी। अब हमर गांव में गुरु जी कदम राख दी, तब हमरो हो गे, वो तो गंवई हमर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये भाव से, हाँ, चलो भजन करो और तैयारी करो आरती के लिए, हे नी? चलो, चलो एक भजन, ओकर बाद आरती, ओकर बाद फिर वाणी विराम देबो, अउ कभी समय लगही त ए दारी आबो ना, त देवी के कथा कहूँ। हाँ, माता चंडी के कथा कहूँ, अउ जतका देवता चघही तेला उधार उतारबो हम। वो हमर ठेका हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो ताली बजा के भजन, मन आनंद हो जाए, हे ना? तोर से हारे म दाई। तोर से, सब ताली बजाना हे। जे नइ बजाही तेला चघाहूँ। नी भजत तेला, सब ला ताली बजाना हे दादा। देवी के दरबार हे, का डर परे हे गा? सब ला संभालने वाले बइठे हे, हमन ला का डर? तोर से हारेंव दाई, तोर से हारेंव दाई, पूरा मालनिया भवानी, हारेंव दाई, पूरा मालनिया। आप मन खड़े हो जाव आरती में, सब लोग खड़े हो, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।